सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज होयत गुजरात और हिमाचल प्रदेश विधानसभा चुनाव के गिनती। दिल्ली नगर निगम पर जमौलक आज कब्जा। 250 सीट में 134 पर आप, 104 पर भाजपा, 9 पर कांग्रेस त 3 अन्य के सीट भेटायल। शीतकालीन सत्र में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का हंगामा न करल जाए, नया सांसद सभे के बोले के मौका देल जाए। फोर्ब्स दुनिया भर के 100 गो ताकतवर महिला के सूची जारी कैलक, जेकरा में भारत के वित्त मंत्री सीता रमन्ना के 36वां स्थान देलक हे। देश के 50 कस्बा में पहुंचल 5G सेवा। संस्कार भारती शेषपुरा आयोजित कैलक एगो सांझ मगहियन के नाम, जेकरा में ढेरे मगहियन साहित्यकार भाग लेलन। बेगूसराय के बछवाड़ा में आवारा कुत्ता के झुंड 56 वर्षीय शांति देवी के नोच खसोट के मार डाललक। फरार गया के पूर्व एसएसपी आदित्य कुमार के 3 गो ठिकाना पर मारल गेल छापा। बेतिया के संत घाट स्थित स्टेट बैंक से 10 लाख रुपया के हो गेल लूट। टाइम मैगजीन के कवर पेज पर हत यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की। अफगानिस्तान में तालिबान आखिरकार पड़ल नरम, लड़की सभे के देलक परीक्षा देवे के छूट। नेपाल के मधेश क्षेत्र में नया नया पार्टी बने से पारंपरिक दल होयलक कमजोर। चीन काड़ा कोविड रोधी प्रतिबंध में दे रहा है धीरे धीरे ढील। 33 गो दिव्यांग के गया जी में देल गेल बैटरी संचालित ट्राई साइकिल। श्री विष्णुपद प्रबंधकारिणी समिति के अध्यक्ष शंभूलाल बनलन त सचिव गजाधर लाल बनलन है। मानपुर के सादीपुर में टेक्सटाइल पार्क जल्दीए बनावल जाए। गया स्टेशन पर 253 बेटिकट यात्री से वसूलल गेल 1,42,795 रुपया के जुर्माना। अब कुछ खेल के समाचार। दोसर का वनडे में बांग्लादेश भारत के 5 रन से हरा के सीरीज में 2-0 के बढ़त बना लेलक। चोटिल मीराबाई चानू विश्व भारोत्तोलन चैंपियनशिप में रजत पदक जीतलक। ऑस्ट्रेलियाई कप्तान कमिंग्स चोट के चलते बाहरे हो गलन, स्मिथ बनलन कप्तान। वेस्टइंडीज के साथे दोसर का टेस्ट आज से। दुनिया के 8 गो दिग्गज फुटबॉल टीम के बीच कल से होए क्वार्टर फाइनल के मैच। जहां तक मौसम के सवाल है, राज्य के सबला ठंडा शहर रहल गया। यहाँ के तापमान 7.6 डिग्री रिकॉर्ड कैल गेल। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।